राम राम संगवारी हो, जय जोहार, स्वागत हे आप मन के आज के एक नवा ब्लॉग में। संगवारी हो, अभी मैं बिहनिया बिहनिया ले ब्लॉग के शुरुआत करत हूँ। और अभी मैं खाना बनात हूँ संगवारी हो, तो चलो आप मन ला दिखात हूँ कि आज मैं का सब्जी बनात हूँ। आप मन ब्लॉग में बने रहो। तो संगवारी हो, आज मैं बनात हूँ मसूर कढ़ी। अउ एती बर देख सकत हव, मसूर ला भिगो दे रहेंव रात कन के। एती बर एकर बर सब फोरन तैयार कर दे हूँ। एती बर एती मैं एती बर कढ़ाई चढ़ा दे हूँ। तो चलो बनाए के चालू करत हूँ। संगवारी हो, एती बर तेल ह गरम हो गइस बढ़िया ले, एमा भी मैं सब फोरन ला डाल दे हूँ, सरसों, जीरा अउ प्याज अउ मीठा नीम भी डाले हूँ। तो अभी एला अच्छा से भून लेत हूँ संगवारी हो, फिर एमा मसूर ला डाल के भूनहूँ। अउ एती कई खुशबू आत हे, मीठा नीम पत्ती के कुछ खट्टा बनत लगे, का बनात हस तैं? कढ़ी, मसूर कढ़ी। हाँ, दे मसूर कढ़ी बनत हे आज। ये तो मसूर ला नहीं खाओगे तो आज कैसे मसूर कढ़ी बनाए सब मजा कर ले। लागत। हाँ, कभी कभी खाथन ना। तो गर्मी के दिन आ गे संगवारी हो, ते मसूर कढ़ी बनत हे। अब्बड़ दिन ले कहाँ खाए ना, आज लगी है। हाँ, जे फूल दही छाछ वगैरह डाल के रखे हे। फुल खुशबू आत एकदम खट्टा खट्टा, सब बनत हे। मसूर कोन कोन ला पसंद हे संगवारी हो मसूर के सब्जी? गर्मी के दिन में कमेंट करके बताओ। तो संगवारी हो, एती बर मसूर अउ टमाटर बढ़िया ले भुंजा ले, अउ एमा मैं मही ला डालहूँ, अउ एमा बेसन अउ हल्दी, मिर्ची सब ला मिलाहूँ संगवारी हो। तो अब एला डालहूँ मैं। तो संगवारी हो, एती बर बन गे कढ़ी सब्जी, देखो। एकदम मस्त खुशबू आत हे संगवारी हो, खट्टा खट्टा। तो एती बर सब्जी बन गे, एती बर भात अउ रोटी भी बन गे संगवारी हो। तो अभी पोछा झाड़ू बचे, तो चलो मैं सब काम ला कर लेथंव, फिर मिलबो आप मन से, आप मन ब्लॉग में बने रहू। अब अभी मैं एती करत हूँ संगवारी हो शारदा के मेकअप, काबर कि आज एकर स्कूल में फेयरवेल हे, एकन के विदाई पार्टी हे, तेती बर मैं अभी मेकअप करे के स्टार्ट करत हूँ। मैं कल मस्त साउथ लुक करहूँ कि हरे हूँ, कोई नहीं करा कि मैं नहीं करे हूँ। फुल मेकअप, मेकअप चलत हे। अभी वही अभी दिखावे थे। बेस तो अच्छा बने। ठीक है ना? आई मेकअप एकदम ज्यादा वाला नहीं चाहिए रहिस का शारदा? नहीं, सिंपल करना चाहता है। बंद करे रहे। थोड़ा देर सेट होने दे, तब ठीक है। खोल दे, आँखी खोल दे। छुबे मत अभी, ठीक है? खोल दे आँखी। तो संगवारी हो, एती बर मोर मेकअप कंप्लीट हो गया। दिखाया कैसे दिखत हे? एकदम अच्छा दिखत हे। तोला पसंद है धनी? एक नंबर लगी, अच्छा लगी ना? एकदम मस्त। तो ये देखो, ये कर ली। हाँ, बेचारी मन ला लेट हो गई मेकअप के सेती, तो नहीं जात हे। घरे में फोटो ज्यादा लेट थोड़ी ना है। हाँ दादा, पोंड़ पहुंच गए, देवगांव पोंड़ पहुंच गए हम लोग। पता नहीं भाई, ओकर घर पूछे लगी यार, कौन में थे। 6 बजे निकले, 6 बजे पहुंचे यार। कैसे कहा? हैं? देवघर कदे में रहता? देवघर में। मोला मोहि डारे। देवघर। मोहि डारे। पार्टी वार्टी तैयारी हो गया लगा देवेंद्र के। देवेंद्र इसी देखे था कार्ड में। हाँ। क्या साहेब? अरे भैया। अरे दादे। भाई, भाई। भाई कलाकार आदमी यार, हमर भाई देव भाई पूरा देखना ओकर कलाकारी। देख पापा, हमन तो नाश्ता दे जात हन। पहुंच गए। बधाई हो भाई, बहुत बहुत बधाई हो भाई हो यार। अभी सीधा निकल। बधाई हो भाभी। हाँ भाई, पूरा देव कलाकारी देखना, बाप रे। कलाकार आदमी यार मोर भाई। वाह, नहीं भाई, कभी आर्टिस्ट कभी छोटे नहीं होय दादा। भाई, भाई। एकदम मस्त भाई, ये जिंदगी भर याद, ई मड़वा टेलर की जगह हो, ई मड़वा भावत पड़े, कहे नहीं यार। बढ़िया लगिस हे, मन सुकून। पता है, मैं ना थोड़ा एती टेंशन में रहूँ, अब तुम्हारा देखूँ तो थोड़ा हाथ निकल के अंदर से रिलैक्स। अरे, मतलब खुद आना चाहिए भाई तोर साथ में यार। हाँ यार। आवत नहीं आवत, कोन आही पगला, बता। देव साला, ये मेरे भाई। अभी दर्शन देता है, आ रही है। माना कभी पहुंचा, देख ना। फुल, फुल माहौल बने तोर शादी में। फुल माहौल बने, अरे। यार, निकला तो। स्टार्ट मारो मेरे भाई। अभी हमन खाना बनात हन। अउ एती बर आज का सब्जी बनाहूँ, तेला देखो, तिवरा बटकर। हादे ह छिलत हे, सगा हे आज नया। अब मैं आज एकर मेकअप करूँ संगवारी हो, कैसे दिखत हे बताओ कमेंट करके दिखाया। तो एती बर हमन अभी तिवरा बटकर रांधबो, एती बर छिलत हे, अउ आलू भी डालहूँ एमा। तो एती बर मैं सुधार के रखे हूँ, दिखात हूँ। ये देखो, एती बर आलू, एती बर एकर सब फोरन वोरन, टमाटर, सब चीज ल रखे हूँ। तो ये मन बनाबो। बहुत टाइम हो गए, 8 बज गए। मेकअप करत रहूँ तो लेट हो गए। अउ एक झन मेहंदी लगा के अपन संगवारी के शादी में आज, है नी? आज दीदी के छट्ठी भी हे, के बजे आही दे। तो चलो बनाए बर भिड़थन हमन अभी ये दे। तो संगवारी हो, एती बर बन गे तिवरा बटर अउ आलू के सब्जी। ये देखो, एकदम मस्त खुशबू आत हे। अउ हमन अब खाना खाबो, काबर कि 10 बज गे हे। तो चलो, आप मन ब्लॉग में बने रहो। ये देखो ना, ये देखो। एक झन अउ कोन हे पता नहीं, आध एक झन अउ डबल रोल। जुड़वा। देख नहीं तिल पहली। Double role. करण के मेकअप चलत भाई अभी। का सब्जी बना है? पालक, आलू, मटर, दाल। Wow, so pretty, just looking like a wow. तोर ब्राइडल बनाना है का बता? मोर बर का एक ब्राइडल बनवे, मोर तो बिहाव हो गई, का ब्राइडल। नहीं, मतलब वो बनाथो ना तो मने दुल्ही दुल्हन के। दुल्ही दुल्हा बनावे? हाँ। ले, ले। एकर में बना दे। तोर में बनाहूँ, तोर में। मैं कहे नहीं बनाना यार, तेकर शादी में बनाहूँ ना। ठीक, ठीक, सीख जाए रहा तब तक ले अब। का पार्सल आहे? का पता, तोरे पार्सल था। अरे रे। चल। हाँ। मैं ऑर्डर करे रहे हूँ, तोरे पार्सल था लेकिन। का है रे, तो बता ना। देखात हूँ ना। मैं तो कहीं मंगवाई हुई खाता हूँ। हाँ, आत हूँ, बंद करा। ए, बंद। क्या है रे? हैं? अच्छा, सेक्शन क्लिक कर, कर ली। इधर है सेक्शन क्लिप है, एक कंघी है। ए, ती। अमेजोन से सेट। अच्छा है। हाँ। इसने मंगवा के रिस ना दीदी तो। हाँ, वो इसने मंगवाए। ये दे संगवारी हो, और कंघी अब मैं मस्त मस्त एकदम डिजाइन डिजाइन वाला हेयर के सिखोए दीदी ह। अब कंघिया के अब डमी लेबे ते। ठीक है। डमी? हाँ। मैं बन जाथों डमी। हाँ, चल, त तोर बाल हर निच्चट हे। निच्चट। एमा काय बनही, एमा काय बनही? नकली चुंदी लगा देबे अउ कर देबे, अउ काय हे? अउ का डमी लेत रही? है नी? हाँ, ले, ठीक है।